रे टूरा, तो एमे बइठे बइठे का करत हस रे? 10वीं 12वीं के पेपर चलत हे, त तहूँ जाके देवा लेते त का होतिस गा? तोला कोन चौकी लेके दिही रे साला? पास हो जाबे ना, त कहूँ में नौकरी चाकरी करबे त पइ जाबे, नहीं तो परे रहबे साला बंदा राम। हेलो, हाँ बेबी, ये यार डोकरा कचर कचर कर रहा है, थोड़ा बाद में आपको मैं बात करूंगा। देखो ना, काँव काँव कर रहा है, पढ़ने लिखने को बोल रहा है। तुम तो हो ना बेबी, मेरे को जानते हो कितना होशियार हूँ मैं। हाँ हाँ, आत हों, आत हों, ये दे, रुक जा। तो देखो ना कैसे कर रहा है, एकदम पढ़बे लिखे होगे तो डौकी पाओगे कहथे, और नहीं पढ़बे लिखे होगे तो डौकी नहीं पाओगे कहथे। अरे तुम हो तो और किसके लिए मैं पढ़ूं, है ना? आत हों, आत हों, रुक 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 भाई, ये देख नहीं कचर कचर दिन भर। काय गा डोकरा, का होगे, दिन भर कचर कचर करत हस? तोर आने बूता नहीं अउ? मोला कुछु भी मतलब दबाए बर तोला धंधा चाहिए बस, तोला आने बूता करना नहीं। काँव काँव करत हस। हे, त मोर करा जुबान लड़ात हस रे? साला मारहूँ त गम ल पा जाबे। में बैठ गया हूँ आज। मैं गिरे थोड़ा ना हूँ संगवारी हो, मैं हा पढ़त लिखत नहीं हूँ ना, त का बोलथे, मोर दई ह तो मोला आशीर्वाद दिस हे, हवाई जहाज में उड़िया के आबे, अउ मैं गिरबे कहिके। वो आशीर्वाद हे संगवारी हो, मार गारी नो हे, झन समझ जा। पढ़ लिख के का बनिहा, सिर्फ नौकरेच बनिहा, मतलब नौकरी करिहा। अउ मोर असन नहीं पढ़िहा, त बिजनेसमैन बनिहा। ओकरे मैं नहीं पढ़ाऊँ, पढ़ाई लिखाई में कुछ नहीं संगवारी हो। ए दारी ना, त फेल हो जाबे ना, त तोर बर चार पाँच ठो छेरी लुहूँ साला, जाबे चराए, एक ठो टांगी धर लेबे अउ लाठी, समझे, वही बूता हे तो, निटोन एक ठन बाल्टी धर लेबे अउ मांगे जाबे कहूँ में, हमन ला पोसबे त बनही साला। भाई जोरदार मारत रे घर के मन। अरे साला टूरी हो, तुमन मोला गारी खवाए बर पढ़ात हव का बे? देख नहीं, मोर सामने में पढ़ात हव तुमन, डोकरा देख डरही त मोला गारी दिही तुमन के चक्कर में। पढ़बो नहीं त तोरे सही रहबो हमन। बोल, पढ़ना लिखना नहीं है, तो रोती जा। काबर जाबो? तैं जा एकरा ले, हट। फालतू बात झन कर, ज्यादा होही ना त फिर। कैसे करबे तैं हरे, ज्यादा तबे बबा ल बता देबो। कम नहीं मारही। अरे बताता है। ए दीदी, मैं तुमन ला का कहत हूँ, पढ़ा लिखा तुमन ला, बढ़िया पास होवा, होशियार होवा कहत हूँ। मैं का कहत हूँ तुमन ला, पहली पहली देख ना, अपने तो लागत हे। का का कहत हे टूरा हरे? साला ह ते मन बने पढ़त लिखत हे तेला, एमे आके बक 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 लगे, साला ल मार दो का, ते तो गम ल पा जाही। देख ना गा बाबा, हमला पढ़े भी नहीं देत हे। ये का पढ़े दी साला गधा? ये तो गधा तो है। एमे सिल लोढ़ा लाद के साला मैं बेचे जाहूँ ते। ये साला ले एको ठन शरमो नहीं है रे। एक कन पढ़ती लिखती तो पास हो जाती। तुमन कैसे ध्यान दे के पढ़त ह? अरे साला ओकर ठेला मा, ओकर ठेला मा कुकुर छुछुआत बैठे है साला। ए भाई, तो ज्यादा कचर कचर झन कर। मैं पढ़ लिख दूहूँ ना, त एकदम टॉप कर दूहूँ जिला जांजगीर में, चांपा में पूरा। तोला का लगत हे, पढ़ के बताऊं का? कहे ना रे, पास हो जाबे ना, त एक पार के मेछा में काट के फेंक दूहूँ। मोला अरे गरे समझ ले साला फालतू। इसमें बात है ना, तो देख। है नहीं तीर तलवार, नहीं गोली, नहीं गोली, तू है नहीं तीर तलवार, नहीं, है नहीं तीर तलवार, नहीं गोली, नहीं गोली, तू खुद है तेरी फौज, तू खुद है तेरी फौज, तू ही टोली, तू ही टोली। ए, टूरा की तो बनेच पढ़त हे कहूक लागत हे रे, इसमें पास हो जाही कहूक लागत हे। अरे लागत हे टूरा सीटो में पास हो जाही। कति हस डोकरा, कति हस गा? अरे! देख मैं पास हो गए। पास हो गए? त? ये तो पास हो गए का रे राजू? मोला तो भरोसा नहीं रहिस बेटा, पास होही कहिके रे। ये हर सीटो पास हो गए का दाऊ? दाऊ, तुमन ला मामूली समझत हस? सीजी राजू 07 खतरनाक आदमी हे। एक चुटकी में पढ़ के बता दूहूँ कि एह काय, एह काय कहिके। गएन अउ लिखेन, अउ का बोलथे, गवैया होते त गवाते तोला वो, नचैया होते त नचातेंव रे, कहेन ना, तुरंत पास कर दिस मोला। अरे राजू, तोर मुंह में कुछ दाग लगे हे दऊ रे। मैं जान डारेंव तोरे ला। मैं पास हो गेंव, ए टूरा फेल हो गे हे, आने के ला चोरा के ले आने रिहिसे। ए दे देखे। ए दाई, मोला गुरुजी ह दिस ना, त मैं ले आनेंव, मैं का जानंव, मैं फेल हो गेंव कहिके। फेल नहीं होंव दाई, लेकिन मैं बिजनेस करहूँ एकदम। पढ़ लिख के आदमी कुछ बने हे का आज तक? हई, नौकरे तो बने हे, हई। त मैं हा बिना पढ़े देखबे कइसे संपत्ति जोड़त हों तोर बर मैं। तहूँ डोकरा सुन ले रा, तुमन बर मैं हा बिना पढ़े देखबे कतका बड़े हे, बिजनेस करहूँ, ट्रेडिंग करहूँ एकदम। अउ तुमन बर मैं कई लाख करोड़ रुपया कमा के दे दूहूँ जाने। कुछ नहीं हे नौकरी फोकरी मा, बिजनेस करना हे मोला, समझत हस का? साला, साला, अब बिजनेस करहूँ कथे। हमन ला त बिजनेस करके बताबे रे। ऊपर से फेल हो गे हे, अउ साला का कथे, आँखी गुड़े रथे हमन ला के। खपे दूहूँ, मरी जाबे एमा हंसिया म।